શિવજી ની સામે શિવ અષ્ટોત્તર સતનામાવલી નું પઠન કરવાથી તેનું ફળ અનેક ગણું વધી જાય છે તો આવો સાંભળીએ શિવ અષ્ટોત્તર સતનામાવલી ઓ શિવાય ઓમ નહવે નમ नमः ॐ मयस्कराय नमः ॐ शर्मदाय नमः ॐ हराय नमः ॐ करुणामूर्तये नमः अघोराय नमः ॐ घोराय नमः ॐ रुद्राय नमः ॐ उग्राय नमः ॐ भवा ॐ भीमाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ महाकालाय मृत्युजयाय नमः ॐ ईशाय नमः ॐ ॐशाय नमः ॐ महेश्वराय नमः महादेवाय नमः ॐ आदिगुरुवे नमः ॐ आदिवेदाय नमः ॐ ब्रह्मस्वरूपाय नमः अवधूताय नमः ॐ अशङ्गाय नमः ॐ त्रिगुणातिताय नमः ॐ चिदंबराय नमः गम्बराय नमः ॐ सनातनाय नमः ॐ स्थाणवे नमः ॐ शरण्याय नमः वन्ताय नमः ॐ त्रयम्बकाय नमः ॐ निर्गुणाय नमः ॐ कपर्दिने नमः भष्माङ्गाय नमः ॐ नीललोहिताय नमः ॐ जटीलाय नमः ॐ जगन्निवासाय नमः त्रिनयनाय नमः ॐ चन्द्रचूडाय नमः ॐ चन्द्रमोलाय नमः ॐ शशिशेखराय नमः चन्द्रशेखराय नमः ॐ पिनाकीने नमः ॐ शूलपाणये नमः ॐ नीलकण्ठाय नमः ृतिकण्ठाय नमः ॐ गङ्गाधराय नमः ॐ कपालिने नमः ॐ शाम्बसदाशिवाय नमः पार्वतीपतये नमः ॐ उमानाथाय नमः ॐ नन्दीशाय नमः ॐ प्रमथनाथाय नमः शुभवाहनाय नमः ॐ कैलाशपतये नमः ॐ गिशाय नमः ॐ गुर्जटये नमः पशुकी हाराय नमः ॐ नटराजाय नमः ॐ पशुपतये नमः ॐ दिशां पतये नमः त्रिपुराय नमः ॐ त्रिपुरारये नमः ॐ भूतनाथाय नमः ॐ जगद्वद्भवत्यै नमः आलैन्दवे नमः ॐ निष्कलाय नमः ॐ वेदशाराय नमः ॐ वेदस्वरूपाय नमः नमः ॐ यज्ञेशाय नमः ॐ योगमूर्तये नमः ॐ ॐकारस्वरु ॐ आशुतुषाय नमः ॐ औढरदानिने नमः ॐ धर्माध्यक्षाय प्रभातध्वजाय नमः ॐ पंचमुखाय नमः ॐ शगुञ्जाता अष्टमूर्तये नमः ॐ कामरिपुवे नमः ॐ मृदनातनकाय मृदुनातकाय नमः ॐ विष्णुप्रियाय नमः ॐ दीनबन्धवे नमः रूपाय नमः ॐ ॐलग्रीम्पाय नमः ॐ काशीपतये नमः णिकर्णिकेशाय नमः ॐ अचिदित्याय नमः ॐ सच्चिदानन्दाय नमः ॐ कल्याणकल्पद्रूपा and i नाथाय नमः ॐ त्र्यम्बकेश्वराय नमः ॐकारेश्वराय नमः ॐ केदारनाथ श्वराय नमः ॐ मल्लिकार्जुना शिव अष्टोत्तर शत नामावली संपूर्णम बोलिए हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव मित्रों अपनी आ चैनल ने लाइक शेयर और सब्सक्राइब करना चूकशो नहीं जय श्री कृष्ण